पुरानो शायर मेयर फकीर लुंड मरूम बिना मरूम जो उस्ताद दोड़ा बैठ गीत सुनो आई उन्हें जो ही दोड़ो हर महफिल में चलो है ए तिरछा अखियां झलपड़ी मत इश्क दी बाहन बल पोवे ओ दिल कंबदी दर्द फिराक कनू दिल कंबदी दर्द फिराक कनू मता फौज गमा दी बल पोवे। दोस्तों हमें खबर आ तो फौज जो वॾो मुल्क में दाबो हूंदो आहे मेयर फ़कीर उन वक्त में चयो पर अवां खे खबर आहे त हींअर मुल्क में फौज वॾो अमन करायो आहे। आज की चए थो मुंहिंजा महबूब ईअं न कर मता आऊं ईअं घेरजी वञा जीअं कि को फौज पहुचे फौज जो घेरो वॾो दहशत वारो घेरो हूंदो आहे वॾो दाबे वारो घेरो हूंदो आहे। दिल कंबदी दर्द फिराक कनू मता फौज गमा दी वल पोवे वल वल दर्द ॾाढा लगदा तू अथ न थिए दिल पोवे जानी बेवस मुसाफिर बेहरदा मता खून न तेरे गल पोवे। तो मुंहिंजा महबूब मूंखे पंहिंजे मरण जो पंहिंजे दुखनि सूरनि जो पंहिंजी तकलीफ़ जो को बि फिकुर न आहे पर मता आउं तुंहिंजे साम्हूं मरां त मुंहिंजा माइट मुंहिंजे केस में तोखे ॿधाइनि तोखे जुर्मवार कनि। दिल कंबदी दर्द फिराक कनू मत फौज गमांदी वल पोवे वल वल दर्द ॾाढा लगदा ॾू वध न थिए दिल पोवे मता बेवस मुसाफिर मेहरदा ए खून न तेरे गल पोवे। फरमाशा मास बारी जो आ फरमाशा वा रोशन गुरफत वरियो कलो खान पालारी आवा शायर साहबुद्दीन पालारी आ फरमाशा मुझे वाह जुमन खास के लिए वाह अलिनाज खास के लिए वाह अकबर लालानी मुझे प्यारा पूरी भावरन वाह नदीम जोखियो ही कलाम असांजो भाउ शायर गुलार रसूल गबूल जो आहे फरमाशा वाह रांझन जोखियो बलावल छुटो समन छुटो फकीमो छुटो आज के चेतो फजल गबूल उस्मान हटलारो आए गफूर गबूल फरमाशा आज के सिक्की तरफ जन आशिक कासिद के मोकलो कासिद सामी महबूब कोन आयो पर आशिक सफ़ा सही बोतल पी टुनी छी पोची पर छा चई ए कासिद सां जानी कोन आयो कासिद सां जानी कोन आयो मुआ पोरू पीतो बोतल मुआ सजो पीतो बोतल ओ वनी आओ तो बचो बता